प्रदेश म नवा शिक्षा सत्र प्रारंभ। कोरोना के खतरा ल देखत हुए अभी शिक्षक अउ स्टाफ मन बर होवत हे शुरू। लइका मन के स्कूल आए म रही पूरा प्रतिबंध। घर बइठे लइका मन बर लगही ऑनलाइन क्लास। शिक्षक अउ स्टाफ एडमिशन समेत करही दूसर काम। जब तक कोरोना संक्रमण सामान्य नइ हो जाही, तब तक लइका मन बर नइ खोले जाए स्कूल। नवा शिक्षण सत्र म लइका मन ल यूनिफॉर्म अउ पाठ्य पुस्तक करे जाही प्रदान। प्रदेश म पाछू 24 घंटा म कोरोना वायरस संक्रमण के 609 नवा मामला आए के संग ही राज्य म अभी तक कुल 9,88,172 लोगन के संक्रमित होए के होए हे पुष्टि। राज्य म मंगलवार के 241 लोगन ल संक्रमण मुक्त होए के बाद अस्पताल ले दे दिए गए हे छुट्टी। राज्य म संक्रमण ले आठ लोगन के होए हे मौत। छत्तीसगढ़ राज्य भंडार गृह निगम के भंडारण क्षमता म लगातार जारी हे वृद्धि के कार्य। इही कड़ी म मुख्यमंत्री बघेल ह अध्यक्ष अरुण वोरा, एमडी अभिनव अग्रवाल अउ खाद्य मंत्री अमरजीत भगत के मौजूदगी म बलरामपुर जिला म 3600 एमटी गोदाम के करे हे ई-लोकार्पण। भिलाई पावर हाउस कना निर्माणाधीन फ्लाईओवर बर खोदे गए गड्ढा म गिरे ले होइस एक दर्दनाक हादसा। गड्ढा म तकरीबन 7 फीट तक भरे रहिस पानी, जेमा डूबे ले एक मासूम के होइस मौत। अमन पिता राकेश बंजारे के रूप म करे गए हे मासूम के पहिचान। मुंगेली जिला के लोरमी बोधापारा गांव म 11,000 वोल्ट के टूटिस तार, चपेट म आए ले बाल-बाल बचिन घर वाला मन। जर्जर हो गए खंभा अउ तार, बिजली विभाग के दिखत हे लापरवाही। छत्तीसगढ़ प्रदेश टेनिस संघ के नवा कार्यकारिणी के होइस घोषणा। सामान्य सभा ह मुख्यमंत्री बघेल ल चुनिस संघ के अध्यक्ष। अध्यक्ष पद म मुख्यमंत्री के होए हे निर्वाचन निर्विरोध। पाछू बछर जुलाई म पहिली बार टेनिस संघ के बनाए रहिन अध्यक्ष। कोरबा शहर म कुछ दिन पहिली मोटरसाइकिल चोरी के घटना म देखे बर मिले रहिस भारी इजाफा, जेमा चोर मन पुलिस ल रोज देवत रहिस चुनौती। मुखबिर के सूचना म कोतवाली पुलिस ह दू आरोपी मन ल करे हे गिरफ्तार, जेमन कना ले पुलिस ह चार मोटरसाइकिल करे हे बरामद। बता दन के एमा के मुख्य आरोपी हे सूरज यादव, जेन अभी हाल ही म पैरोल म छूट के आए रहिस। दंतेवाड़ा के नक्सल प्रभावित गांव रेंगानार म आधा आबादी अशिक्षित हे, लेकिन वैक्सीनेशन ल लेके अइसन जागरूकता रहिस हे के प्रदेश भर म ए पंचायत ह 100 प्रतिशत वैक्सीनेशन के रचिस नवा कीर्तिमान। ए प्रदेश के पहिली मॉडल ग्राम पंचायत बनिस। ए गांव के सब्बो ग्रामीण मन लगवा ली हे कोरोना के वैक्सीन। ए सफलता ल लेके कलेक्टर ह ए गांव ल इनाम के रूप म 20 लाख रुपया देहे के कहिस बात। मानसून के आत ही खेती किसानी म जुटिन किसान। बेमेतरा अंचल के किसान मन भी 15 जून के बाद अपन खेत म बीज बोए बर कर देथे शुरू। उहें, ए दारी धान फसल के कीमत बाढ़े ले धान के रकबा म घलो देखे जाही बढ़ोतरी। कोरिया पुलिस ल अंतर्राज्यीय ठग गिरोह के तीन आरोपी मन ल गिरफ्तार करे म सफलता मिलिस। उहें, गिरोह के मुख्य आरोपी अभी फरार हे। आरोपी मन कना ले पुलिस ह 26,000 रुपया भी बरामद करे हे। ठग गिरोह सोना जइसन धातु ला सोना बता के 5 लाख के ठगी करे रहिस। पुलिस अनुसार 5 जून के मनेन्द्रगढ़ निवासी उत्तम श्रीवास्तव मनेन्द्रगढ़ थाना म रिपोर्ट दर्ज कराइस के अज्ञात ठग गिरोह के द्वारा सोना के धातु बता के 5 लाख के कर लिए गए हे ठगी। पुलिस टीम भिलाई, महाराष्ट्र के नागपुर ले तीन ठग के सदस्य ला गिरफ्तार करिस। जांच के दौरान आरोपी मन के द्वारा राजनांदगांव, रायपुर, भिलाई अउ बिलासपुर म भी ठगी करे के बात करिस स्वीकार। भगवान राम वन गमन मार्ग के तहत चंदखुरी के भव्य मंदिर के काम जल्द हो जाही समाप्त। मंदिर म सौंदर्यीकरण के कार्य हो चुके हे पूरा। जुलाई म 51 फीट ऊंचा भगवान श्री राम के मूर्ति घलो बन के हो जाही तियार। प्रदेश के 78 निजी पावर प्लांट मन म 7000 करोड़ ले ज्यादा के बकाया हे विद्युत शुल्क। पहिली एकर वसूली के अधिकार रहिस कलेक्टर मन ला, मगर कलेक्टर मन के माध्यम ले जब वसूली नइ हो पाइस, त अंततः प्रदेश सरकार ह अधिनियम म संशोधन करके अब मुख्य विद्युत निरीक्षक ला दे दिए हे अधिकार। अब भुगतान नइ करइया मन ला भुगतना पड़ सकत हे एखर खामियाजा। कोरबा जिला औद्योगिक जिला हे अउ औद्योगिक जिला होए के नाते आए दिन साइबर ठगी के मामला आथे आगू, जेमा कई लोगन मन पढ़े लिखे के बावजूद भी जाल म फंस जाथे। पुलिस रिकॉर्ड म देखे जाए त अइसन सैकड़ों मामला हे, जेमन लाखों रुपया गंवा के लोगन मन सिर धुने बर मजबूर हे। लेकिन आप मन ला बता दन के कोरबा के साइबर सेल भी ठगी के गिरोह मन ला पकड़े बर नइ छोड़े हे कोई कसर। अइसन कई ठन मामला हे, जेमा साइबर सेल के एक्सपर्ट मन लाखों करोड़ों रुपया के ठगी ले बचा के प्रार्थी मन ला रुपया वापस करवाए हे। अभी तक 6 महीना के अंतराल म आठ प्रकरण म 50,40,000 रुपया लोगन ला करवाए हे वापस, जेकर शहरवासी मन पुलिस ला दिए हे साधुवाद। बारिश के मौसम हो गए हे शुरू। राज्य शासन के निर्देश म अब वो लोगन ला ध्यान देना हे जरूरी, जेन जलाशय म मत्स्य खेड के हे शौकीन। या फिर मछली पालन के करथे धंधा, 2 महीना एमा रही विराम। ए दौरान जलाशय या तालाब म जाल डारे के रही मनाही। 16 जून ले ए प्रतिबंध हो जाही लागू, जेन 15 अगस्त तक रही। ए दौरान अगर मछली मारे बर जाल डारही, त भुगतना पड़ही 1 बछर के सजा, संग ही 10,000 रुपया के भी भरना पड़ही जुर्माना। प्रदेश म ब्लैक फंगस ले अब तक 37 मरीज मन के हो चुके मौत। मंगलवार के ब्लैक फंगस के मिले हे नौ नवा मरीज, तीन मरीज के होए हे मौत। एकर संग मरीज मन के संख्या बाढ़ के होइस 316। मुख्यमंत्री बघेल अपन रायपुर निवास कार्यालय म आयोजित वर्चुअल कार्यक्रम म सूरजपुर अउ कोरिया जिला ल 460 करोड़ 14 लाख रुपया के विकास कार्य के दिहिस सौगात। ए मौका म दूनों जिला म 368 विकास अउ निर्माण कार्य के करिस लोकार्पण अउ भूमि पूजन। काव्य संगम के चर्चा परिचर्चा म पहुंचिस छत्तीसगढ़ी कॉमेडी फेम अक्का अनिल सिन्हा। फूफू के रूप धर के छत्तीसगढ़िया दिल म राज करइया अक्का अनिल सिन्हा अपन गोठ बात म छत्तीसगढ़ बर अपन अनोखा नजरिया ल लोगन के आगू करिस साझा। मीडिया पार्टनर न्यूज़ 36 के संग आयोजक मंडल के करिस सराहना। अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून के होवइया छत्तीसगढ़ वर्चुअल योग मैराथन म शामिल होय बर रायपुर कलेक्टर सौरभ कुमार ह जिला के सब्बो नागरिक मन ले अपील करे हे। योग मैराथन म सम्मिलित होय बर पंजीयन के अंतिम तिथि 15 जून ले बढ़ा के करे गए हे 19 जून। प्रदेश के निगम मंडल म जल्द हो सकत हे नियुक्ति। मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस के प्रदेश प्रभारी अउ प्रदेश अध्यक्ष के बीच एला लेके चलत हे चर्चा। जल्द ही निगम मंडल म करे जाही नियुक्ति। मुख्यमंत्री पद ल लेके सोशल मीडिया म होवत वायरल खबर के मंत्री टीएस सिंहदेव करिस खंडन। पीएल पुनिया से मुलाकात के बाद टीएस सिंहदेव कहिस, ए प्रकार के जम्मो वायरल खबर पूरा तरह ले हे झूठा। राजनांदगांव जिला के आखिरी छोर म गंडई वन परिक्षेत्र के पैलीमेटा क्षेत्र म एक ठन जंगली उल्लू करंट लगे ले होइस घायल, जेन ल पैलीमेटा वन परिक्षेत्र के दौरा म पहुंचे वन विभाग के रेंजर अशोक गढ़पायले, डिप्टी रेंजर मुकेश दुबे के जानकारी म आए के बाद ओमन घायल जंगली उल्लू ल ले गइस पशु चिकित्सालय, जिहां के डॉक्टर संदीप इंदुलकर द्वारा ओखर इलाज करे के बाद अब जंगली उल्लू हे स्वस्थ, जेन ल जंगल म छोड़े जाही। ओडिशा के मलकानगिरी म पुलिस नक्सली मुठभेड़ म सुरक्षा बल ह छह माओवादी मन ल करिस ढेर। मौका ले एक बंदूक, एसएलआर समेत नक्सली सामान करे गए हे बरामद। एनकाउंटर म कई अउ नक्सली मन ल गोली लगे के करे गए हे दावा। उहें, कुछ नक्सली मुठभेड़ के बाद जंगल के आड़ लेके भागे म भी रहिन कामयाब। भूपेश सरकार के 2.5 बछर पूरा होए म भाजपा ह जवाब दो भूपेश सरकार अभियान के तहत करिन प्रदर्शन। सरकार के वादा के याद दिलात प्रदर्शन कर करिन नाराबाजी। देवकर के रहवासी इलाका म स्थानीय पन्नालाल जैन के निवास म जुड़ा महामंडल सांप ल घर के दू मंजिला मकान म देखे गइस, जेकर लंबाई लगभग 10 ले 12 फीट अनुमान वन विभाग के टीम लगाई। घर म अतका बड़का सांप ल देख के घर ले रहइया मन डर गइस। सांप ल पड़ोसी मन के मदद ले निकाले के प्रयास करे गइस, लेकिन सफल नइ होइस, जेकर बाद नजदीकी गांव देवारी ले सांप पकड़इया ल लाए गइस। ओखर बाद सांप ल पकड़े गइस। ये घटना रात 2 बजे के आय। सांप ल पकड़ के वन विभाग के हवाले कर दिए गइस। राजनांदगांव जिला भाजयुमो अध्यक्ष मोनू बहादुर एक बार फेर राज्य सरकार के खिलाफ वादा पूरा नइ करे के आरोप लगात हुए बोलिस हल्ला। चुनाव के बेरा म कांग्रेस द्वारा करे गए बेरोजगारी भत्ता दे के वादा पूरा नइ करे जाए म भाजयुमो कार्यकर्ता मन संग रोजगार कार्यालय पहुंच के भूपेश सरकार ले जवाब मांगत हुए करिन प्रदर्शन। कांग्रेस सरकार के 2.5 साल आज पूरा हो चुके हैं और छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री 2.5 साल की सफलता की बधाई घूम घूम के सार्वजनिक रूप से ले रहे हैं। तो समझ में नहीं आता, छत्तीसगढ़ की स्थिति किसी से छुपी नहीं है। कांग्रेस के कार्यकर्ता सार्वजनिक रूप से सोशल मीडिया के माध्यम से अपने मुख्यमंत्री को इस उपलब्धता की बधाई दे रहे हैं। उन्हें सबसे पहले तो असफलता की इस सरकार की बधाई देनी चाहिए। चुनाव से पहले घोषणा पत्र में अपने बड़े बड़े लुभावने वादे इन्होंने किए, जिसमें से प्रमुख वादों पे 2500 रुपये बेरोजगारी भत्ता युवाओं को, शराबबंदी और कर्जा माफी किसानों की, बड़े बड़े वादों इन्होंने चुनाव से पहले किए। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।